सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। अथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। नगर पालिका चुनाव पर रोक के लेके हाई कोर्ट के खिलाफ बिहार सरकार सुप्रीम कोर्ट जयतक। कोर्ट कहलक ओबीसी लेल आरक्षित सीट के अनारक्षित मान के करावल जा सके है चुनाव। भारत जोड़ो यात्रा में शामिल होलन सोनिया गांधी। बायोमेट्रिक हाजिरी के विरोध कर रहलन है डॉक्टर सभे। पटना समेत राज्य में पानी में डूबे से 10 आदमी के है मौत के खबर। भैंस के झुंड से टकरायल वंदे मातरम ट्रेन, अगला इंजन होयल क्षतिग्रस्त। बगहा में बाघ 12 साल के बच्ची के जान मार देलक। मुकेश अंबानी के धमकी देवे वाला युवक दरभंगा से धरायल। गोपालगंज के बथुआ बाजार से अष्ट धातु के 8 गो मूर्ति चोरी हो गए, जेकर दाम बाजार में करोड़ों रुपया है। फ्रांसीसी लेखिका एनी एर्नॉक्स के भेटाए ई बच्छर के साहित्य नोबेल पुरस्कार। थाईलैंड के चाइल्ड केयर सेंटर में गोलेबारी होल, जेकरा में 35 आदमी के हो गए मौत। अमेरिका में अपहरित सिख परिवार के हत्या कर देवल गए। दुनिया के सबला उम्रदराज डॉगी पेबल्स के 22 बच्छर के उम्र में होल निधन। लोको कॉलोनी गया के दुर्गा मंदिर भी ताबड़तोड़ फायरिंग होल। गुरुआ के नवाबचक में महिषासुर के दिल गए श्रद्धांजलि। बिजली बिल में विलंब के चलते नगर निगम दे 1.66 करोड़ के सर चार्ज। और अब कुछ खेल के समाचार। पहल का वनडे में दक्षिण अफ्रीका भारत के 9 रन से हरा दिलक। महिला एशिया कप में आज भारत के भिड़न पाकिस्तान से होए। विश्व कप से पहले ब्राजील नंबर 1 टीम बनल है। राष्ट्रीय खेल के तीरंदाजी में हरियाणा के भेटाए स्वर्ण पदक। जहां तक मौसम के सवाल है, आसमान में थोड़ा बहुत तो बदरी है, बाकी आसमान खुला है। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।